ओन्टे ओन्टे आलर एंगन बअनर कि नीन उर्मी उल्ला एकासे अजम खुश रअदय का, आलर गने भेंट घाट मनदय का, नेकाम गने हूँ कने हँसी खुशी ती नीन आर गने कछनखरदय, आर ही हालचाल गुट्ठी मेन्दय, और आरिन बहुत बढ़िया ती नीन कछनखरते आरिन नीन अपना तरा हूँ नीन तनिक आकर्षित हूँ नन्दय, एन्ने बअनर। अरे भाई, एन हूँ साधारण आलर हिकदन, और एंग्है गुसन हूँ दुख रई। एन्ने मा सोचा कि निम्है गुसन एकला अजम कोहाँ दुख रई नखा नन्ने, एन्ने मला। आलर ही एका बारी ती आर कुन्दुरनर, कुन्दुरना ती खेअना गुट्ठी आर दुख तिकिम लड़नर, और होरमा आलर ही जिन्दगी नू दुख रई। अन्नेम बेसे एंग्है मइय्याँ हूँ दुख रई, एंग्है गुसन हूँ बीमारी रई, का केबना कोड़ना का, लड़ाई झगड़ा का, लोभ लालच क्रोध, उर्मी रकम ही दुख एंग्है गुसन हूँ बरई, लेकिन इबड़ा दुखन खेदना ओथोरना दिकिम जिन्दगी ता ओन्टे कोहाँ नलख हिके, अदिगेन एन हूँ प्रयास नन्दन कि इबड़ा दुखन एकासे तरकुटी ननोन और एन हूँ तनिक खुश मनोन। एन्ने नन्ना ही एन भरिसक एन प्रयास नंजेरदन एन। और एका बारी मौका ख़क्खरिया बारी गा नन्दन पाकेस, लेकिन अजम बग्गे खेपा एन हूँ असफल मनदन कादन। तो एन्ने अमके सोचा गे कि एन उर्मी उल्ला एन खुश रअदन, एन हूँ साधारण आलन हिकदन, एन अजम कोहाँ महामानव बेसे आलन मलदन, तो एन हूँ दुखी मनदन, एन्ने कत्था मल्ला। और नीम हूँ एन्ने अमके सोचा कि एन अजम सुखी रअदन और अजम खुश रअदन, एन्ने जिन्दगी नू कभी भी भूल ती अमके सोचा गे।